धीर कंसासुर नारद सिंह वाक्य अनुसार धनुजात्रा महोत्सव हम वैशाख शुक्ल पक्ष सप्तमी गुरुवार तिथि धनुजात्रा दर्शन करने आसवे कृष्ण बलराम गोपर मथुरा कृष्ण जय हो किए त्रिभुवन विजय कंस ना नंदन नंदन कृष्ण बलराम हेले किए दिव जिभाव नहीं किए दिव मथुरार गोप त्रिपुरा विजयी महाराजा कंसंकर जय हो महाराज अकुर मते पड़ी काहे की टकाइले महाराज तुम्हें परे एक गुरु तत्व न्यस्त करिबी महाराज जिभाव भेनी छुटी जब तुम भे मथुरार गोप हेरी आसवे कृष्ण बलराम गोपर मथुरा धनुजात्रा महोत्सव गुरुजी कंसासुर धनुजात्रा दर्शन करने आसवे कृष्ण बलराम गोपर मथुरा भोला जीवन पर पाद पड़िला मात्रके मथुरा राज्य मन पवित्र हो दर्शन करिबे केते पापी तपी और त्राही पाई दिबे हेले महाराज ए वृद्ध मंत्री अक्रूर किपरि भावे जीव मथुरार गोप काहे कि महाराज मथुरार गोप हेउची अनेक दूर आ ए वृद्ध बयस रे मो जाई पारिबिनी महाराज ताहेले कोन आवश्यक महामंत्री अकुर महाराज मथुरार गोप जीवाको हेले एक सुसज्जित रथ आ दुई गोटी अस्त्र आवश्यक महाराज दुई कोटी अश्व और एक सुसज्जित रथ हाँ महाराज ठीक अच्छी तार मो व्यवस्था करिबी आउ किपरि भाबरे जीव कहार नाम करी जीव तुम्हे मथुरार गोप महाराज देखाय पारे किंचित झलक अहरि सम्मुखरे मोर गोटे अनुरोध रखिबे महाराज अनुरोध मथुरार गोपको जीवी मोहि निश्चय हरिनाम गाई गाई मथुरार गोपको जीवी महाराज एतिकी अनुमति दियंतु दौची अनुमति
जाऊची महाराज निश्चय घेनी आसबि कृष्ण बलराम को एई सुसज्जित रथरे बसाई गोपन मथुरा पुरातन मंत्री जाइछन्ति मथुरार गोप नंद राजा नंदरानी करे बाजे तले काकती मिनती हे घड़ी आसीबे कृष्ण बलराम गोपर मथुरा तापरे जातक पक्षी मेरे चाहिए हिचे ही मेरे देवदलन खत्त जय कृष्ण बलराम पुर गच्चा नारी रक्तरे पुण्य आहुति परिबो धनवंत परे तापरे नवंची रहिल बिना कंसासुर काल कंटक निष्कंटक राज भोग करिबो मथुरा राज्य जितेबारे तुम्हे मथुरार गोप बल कोन कोन दर्शन करिछ आइ संगमे फेरि आसीछ त से कृष्ण बलराम आउ कोन कोन दर्शन कलो व्याख्या करे मोहरी सम्मुखरे निश्चय महाराज ए महाराज प्रथमे जेतेबेले मो गोपपुरको गली देखिली गोपदाण्ड धूलिरे पड़िछि कृष्णकर पादचिह्न कृष्णकर पादचिह्न हां महाराज तापरे कुलुकुलु बही आसुछि यमुनार नई सेही यमुना को जेताले स्नान करिबाकू गली देखिली जले कृष्ण स्थले कृष्ण चारिआडे कृष्णमय तापरे कोन दर्शन करो तापरे महाराज गोपी गोपालଙ୍କ मने खेलुछन्ति कृष्ण बलराम तांको दर्शन कले महाराज तापरे अधादुरु देखि नंद राजा एवं नंद रानी पाछटी लेले मते बसाए पदक्षेप करी आसरे तांकर हो महाराज हमसे व्याघात नहीं तो ना महाराज तापरे आपण देइथिबा चिठार को देइदेली नंद राजा हस्ते तापरे चिठा को पठन कले महाराजा नंद आउ कहिले हे प्रिय कंस राजा पठाई अछि तुमको जेतेबेले मथुरार गोप एथिरे लेखा अछि लेखी अछि कंस होई महारस आरे गोपपति नंद आज्ञा पर मारे तत्काले छाड़िबु नहेले छेदिबि स्कंद एले ए कृत मंत्री अग्र कृष्ण बलराम हेउछन्ति हमर जीवन किपरि तुमरी हस्तरे देई शांति रे रहिबु हमें नंद एवं यशोदा तापरे कोन गले
ନିଶ୍ଚୟ କନ୍ଦଳ କରୁଥିବେ ବାହୁନି ବାହୁନି ନନ୍ଦ ରାଜା ଓ ନନ୍ଦ ରାଣୀ। ହଁ ମହାରାଜ। ଆଉ ଗୋପୀ ଗୋପାଳ ମାନେ ସମସ୍ତେ କହିଲେ, ତାରି ମଧ୍ୟରେ ନନ୍ଦ ରାଜା କହିଲେ ମହାରାଜ, ଏ ଅକ୍ରୁର ଏ ଗୋପପୁର ଯେତିକି ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି ସବୁ ପଛେ ନେଇଯାଅ, ହେଲେ କୃଷ୍ଣ ବଳରାମ ହେଉଛନ୍ତି ଆମ ନୟନ ପିତୁଳା, ତାକୁ ତୁମରି ହସ୍ତରେ ଦେଇ ଆମେ ଶାନ୍ତିରେ ରହିପାରିବୁ ନାହିଁ ଅକ୍ରୁର। ଧନ୍ୟରେ ଅକ୍ରୁର, ଧନ୍ୟ ତୁହି। କେତେ କେତେ ପାବି କବି ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ଯାହାର ତାଙ୍କୁ ତପସ୍ୟା କରି ଯାହାର ପାଦପଦ୍ମ ଦର୍ଶନ କରିପାରନ୍ତି ନାହିଁ, ଆଜି ବେଣୀ ଚକ୍ଷୁରେ ତୁମେ ଦର୍ଶନ କରିଛ ତାଙ୍କୁ। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ଅକ୍ରୁର। ହେଲେ କୃଷ୍ଣ ବଳରାମ କାହିଁ ମୋର ମୋର ହରଣୀ ବ୍ୟାକୁଳ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ। ନିଶ୍ଚୟ ମହାରାଜ, କୃଷ୍ଣ ବଳରାମଙ୍କୁ ସଙ୍ଗରେ ଆଣି ରଖିଛି ତାଙ୍କ ବାପାଙ୍କ ମଧୁବନ ତୋଟାରେ। ମଧୁବନ ତୋଟାରେ? ମଧୁବନ ତୋଟା ହେଉଛି ମୋର ମନ୍ତ୍ର ତଥ୍ୟ, କୌଣସି କ୍ଷତି କରିବେ ନାହିଁ ତ? ନା ମହାରାଜ, ହେଲେ ଯେତେବେଳେ ବୃନ୍ଦାବନକୁ ଗଲି ମହାରାଜ, ସେଠାରେ ଦେଖିଲି ଏକ ଦୃଶ୍ୟ। କଣ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିଲ? ମହାରାଜ, ଧନ୍ୟ ବୃନ୍ଦାବନ, ଧନ୍ୟ କୁଞ୍ଜବନ, ସାର୍ଥକ ହୋଇଲା ମେନିନେତ୍ରବନ, ଅବସନ୍ତେ ବସନ୍ତ ବାରମାସ ପ୍ରଭା, 33 କୋଟି ଦେବତା ସର୍ପେ ନବଯୁଗ, ଅକାଳ ମରଣ ନ ହୁଏ କେବେ। କି ସୁନ୍ଦର ଏହି ବୃନ୍ଦାବନର ଶୋଭା। ହେଲେ ମହାରାଜ, ଅକ୍ରୁର, ମତେ ଦେଖି ପଚାରୁଥିଲେ ଆପଣଙ୍କ ଭଣଜା ଯୁଗଳ। ମୋତେ ପଚାରିଥିଲେ ଭଣଜା ଯୁଗଳ କୃଷ୍ଣ ବଳରାମ ହଁ ମହାରାଜ। କଣ କହିଥିଲେ? କହରେ ଅକ୍ରୁର ମତେ ମଥୁରା ଖବରରେ, କହରେ ଅକ୍ରୁର କୁଶଳେ ଅଛନ୍ତି କି ମାମୁ କଂସାସୁରରେ, କହରେ ଅକ୍ରୁର ମତେ ମଥୁରା ଖବରରେ, କହରେ ଅକ୍ରୁର। କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ ମହାରାଜ, ସେତିକି ନୁହଁ,